घटना बा देवारा ओठ घटना बा देवारा ढोढ़ी घटना बा देवारा ढोढ़ी डीजे देवारा गुड्डू दास चले गइलू परदेस मजा मारे विपत हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतारा के हमारा दुख तो बरिया रे बा अरे का कही चले गइलू परदेस मजा मारे विपत हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतारा के हमारा दुख तो बरिया रे बा करे वाला बड़ दुर्घटना बा करे वाला बड़ दुर्घटना बा देवारा ओठ घटना बा देवारा ढोढ़ी घटना बा पतिया नतिया पटना बा देवारा ढोढ़ी घटना बा देवारा ढोढ़ी घटना बा डीजे देवारा ढोढ़ी घटना बा गुड्डू दास देवारा ढोढ़ी घटना बा रुपया कमा के का करी मुआना असली धन लुटावते बा चंचल शशांक के रोकी कैसे आयरन जब छछनावते बा।